राजनीति गंदा है, ठीक नहीं है, नहीं करना चाहिए। काकर बर? हमर बर? काकर बर राजनीति गंदा है? जतका परदेसिया मन हे उठा के देख लो, ओकर मन के औलाद बर राजनीति गंदा नहीं है। राजनीति गंदा है तो ताराचंद साहू के टूरा बर राजनीति गंदा है। राजनीति गंदा है तो रमेश बैस के टूरा बर राजनीति गंदा है। रविशंकर शुक्ला के टूरा बर राजनीति गंदा नहीं है। मोतीलाल वोरा के टूरा बर राजनीति गंदा नहीं है। सत्यनारायण शर्मा के टूरा बर राजनीति गंदा नहीं है। इही बात ला समझे के जरूरत है। अउ गंदा रहितिस त ओमन भेजतिस का अपन लइका मन ला राजनीति में? ओमन चीख डरे हे, ओमन जान डरे हे। अउ कतको झन मन किथे तो मैं किथंव, हाँ, यदि राजनीति गंदा है तो मैं मेहत्तर के भूमिका में हूँ। छत्तीसगढ़ के राजनीति सफाई करके स्वच्छ राजनीति करवाए के काम करे जाए।